सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जम्मू कश्मीर के पूर्ण राज्य के दर्जा देवे वाला प्रस्ताव एलजी कैलन ओकरा मंजूर। एडी गठबंधन झारखंड में कैलक सीट बंटवारा के ऐलान। झामुमो 44 से 45 सीट पर, कांग्रेस 25 से 26 सीट पर, राजद 7 सीट पर त वामदल 4 सीट पर लड़ सकहत चुनाव। सारण में दारू कांड के मुख्य सरगना मंटू सिंह के पुलिस कर लेलक गिरफ्तार। प्रयास नाट्य संस्थान पटना के तरफ से कल माने 21 अक्टूबर से 25 अक्टूबर तक मखदुमपुर के गांधी मैदान में नाट्य मेला के आयोजन करल जाए। अपने सब ओकरा में भाग लेथिन। लखीसराय में आज भाकप्पा मनावत अपन 85वां स्थापना दिवस। अबले संजीव हंस के लगा के 8 गो आईएएस बिहार में जेहल के हवा खा चुकलन है। एकरा में गौतम गोस्वामी, सुधीर कुमार, एस एस वर्मा, लक्ष्मीकांत, जितेंद्र गुप्ता, सजल चक्रवर्ती और फूलचंद सिंह हथन शामिल। लगतर ये हवाई जहाज के बम से उड़ावे के धमकी भेटा रहा है। बहराइच के 23 गो दुकान पर चल सका है बुलडोजर, ओकरा लेल नोटिस देल गेल है। छत्तीसगढ़ में बारूदी सुरंग में विस्फोट होवे से आईटीबीपी के 2 जवान हो गलन शहीद। हिजबुल्लाह नेतन्याहू के आवास पर कैलक हमला। नेतन्याहू इसराइल के प्रधानमंत्री हत। जापान के सत्तारूढ़ पार्टी मुख्यालय पर बम से कैल गेल हमला। गाजा में हिजबुल्लाह के सुरंग पर बमबारी से 11 आदमी के है मौत के खबर। गया जी के इमामगंज और बेलागंज विधानसभा लेल कल तक एको नामांकन न कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 530 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन महामंत्री सुमंत कैलका। आमस के महापुर भीर तेल से लदल ट्रक पलट गेल, जेकरा चलते 8 घंटा जीटी रोड रहल जाम। करंट लगे से सगडीहा गांव के किसान अनिल के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। विश्व महिला T20 final match आज दक्षिण अफ्रीका और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए। न्यूजीलैंड के साथे पहिलका टेस्ट के दोसरका पारी में भारत 462 रन बना के ऑल आउट हो गए। न्यूजीलैंड के जीत लेल कुलम 107 रन बनावेला है। भारत के जूनियर पुरुष हॉकी टीम जापान के 4-2 से हरा दिलक। कश्मीर में मैराथन दौड़ के आयोजन कैल जा रहा है, जेकरा में 59 गो विदेशी धावक लेतन भाग। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।